सुने हंव, जब मैं नइ रहेंव त तैं बिकट तपे हस। अब तैं नइ रहिबे त कुछ तो जुगाड़ जमाए ला पड़ही। मैं भट्ठी आंव का जेन तपहूं मैं हा? अउ वइसे भी तैं मोला छोड़ के गे रहे, मैं तोला छोड़ के नइ गे रहेंव। मैं जरूरी काम से गे रहेंव, तोर कस ठलहा नइ बइठे हंव मैं हा। मैं ठलहा बइठे रहिथंव? कोन अइसन अफवाह फैलाथे, ला तो मोर आघू म। मोर आघू म जादा लपराही झन मार तो तैं हा। ए दे बटकर छील के दे, साग रांध। मैं बटकर छीलूं? तोर बुद्धि सकला गे हे का? त एमा अतना चमके के का बात हे? तैं कोनो मेर के राजा महाराजा अस का? चल चल, टाइम झन लगा, बटकर छील के दे। अच्छा, त तोला काबर लाए हंव? त तैं मोला साग भात रंधवाए बर बिहा के लाए हस का? त तोर अउ का काम? घर में रहो, साग भात रांधो। अउ तोर का काम हे? मोर बाहर के काम, धंधा करना, पइसा कमाना। अच्छा, ये बता, कतना कमा लेथस? ताना झन मार, अतेक महंगाई नइ रहितिस ना, त महूं अच्छा कमा लेतेंव, अच्छा पइसा बचा लेतेंव। निकल गे हवा, अपन नौकरी त लगवा नइ सके, लपराही मारे ल कहि दे। नौकरी लगाना आसान हे का? हैं? तैं कमा के देखा, तैं अपन नौकरी लगा के देखा। चैलेंज करत हस? हव, चैलेंज करत हंव। अउ अगर मैं चैलेंज जीत जाहूं त? त का, नौकरी करबे, पइसा कमाबे। अउ तैं का करबे? मैं बइठे बइठे खाहूं। तैं घर के सब काम करबे। अच्छा, तोर नौकर लगे हंव का? त मैं तोर नौकर लगे हंव का? एकर नौकरी लग जाही त अच्छा हे ना, मोला बाहर के काम धंधा करे ल नइ पड़ही। एह कमाही अउ मैं ऐश करहूं। अच्छा ठीक हे, चैलेंज एक्सेप्टेड। देखथन कर पाथस कि नहीं। चल। कहाँ? फॉर्म भरे। का के? तोर थोथना के। निमगा जोजवी हस का? अरे डायरेक्ट नौकरी लग जाही का? पहिली फॉर्म भराथे, तहाँ पे पेपर देवाथे। हाँ, हाँ, समझ गे। चल कंप्यूटर सेंटर। चल। संगवारी हो, आज मैं आप मन ला एक फायदा के चीज बतावत हंव। संगवारी हो, आप मन कभी ना कभी ऐसे स्थिति में जरूर फंसे हो कि रास्ता में आप मन के गाड़ी खराब हो गे, या आपके घर में आप मन ला इलेक्ट्रीशियन की जरूरत है, या प्लम्बर की जरूरत है, या किसी दुकान से ऐसे सामान की जरूरत है जो आप मन ला तुरते चाहिए, पर आप मन के ऐसे सर्विस प्रोवाइडर मन करा कोई कांटेक्ट नहीं है। त संगी हो, ये स्थिति में आप मन यूज कर सकत हो ओपान एप्लीकेशन के। ये एप्लीकेशन से आप मन अपन आसपास के जम्मो सर्विस प्रोवाइडर मन से कांटेक्ट कर सकत हो। अउ साथ में एमा एक नया फीचर भी आए हे, जेमा आप मन पैसा भी कमा सकत हो। अउ एक बात, जम्मो सर्विस प्रोवाइडर मन अउ जम्मो दुकानदार भाई मन, जे मन ये एप्लीकेशन से जुड़ के अपन आमदनी बढ़ाना चाहत हो, ओकर लिए मैं नीचे लिंक दिए हूँ डिस्क्रिप्शन में, ओमा जाके लिंक में क्लिक करो, या फिर वो एक नंबर दिए हूँ, ओमा जाके कांटेक्ट करो अउ ये एप्लीकेशन में अपन आप ला रजिस्टर करो। भैया, फॉर्म भरना हवय। का के फॉर्म? सरकारी नौकरी के। का है ना, फलानी ला तैयारी करवात हंव सरकारी नौकरी के। कभू भुलाए भटके के नौकरी लग जाही तो मजा आ जाही। ठीक है, कहाँ तक पढ़े हस? ग्रेजुएट हंव। मोर लायक अभी का के फॉर्म निकले हे? अभी फॉर्म निकले हवय संपरीक्षक के, पीएससी के, सहायक ग्रेड 3 के और सहायक ग्रेड 2 के, फॉरेस्ट ऑफिसर के, यूपीएससी के, सहायक शिक्षक के और जिला पंचायत क्लर्क, रेलवे अउ अरे, इतना सारा सरकारी नौकरी निकले हे, तब तो कोई ना कोई तोर सरकारी नौकरी जरूर लग जाही। अच्छा, अरे पोस्ट तो कम हे ना। कितना पोस्ट हे? अरे कोनो में एक ठो पोस्ट, कोनो में दू ठो पोस्ट, अउ फॉर्म भरने वाला तो लाखों हवय ना। अरे दादा रे, तो भयानक अकाली हे, भयानक बेरोजगारी हे। एक काम कर, सबके फॉर्म भर दे। सबके? त तैयारी तो करनाच हे, सबके फॉर्म भर दे, अउ बीच बीच में कुछ वैकेंसी निकलही तभो बताबे। अरे लेकिन सबके सिलेबस थोड़ा अलग अलग हवय। ले ना, कर ले। हाँ। वो सब तो ठीक है, लेकिन ये बता, ये सब पूरा फॉर्म भरे के कतना पैसा लगही? सब ल जोड़े के बाद तोला लगही 10,000। 10,000? खाली फॉर्म भरे के 10,000? अभी अगले हफ्ता दो ठो अउ वैकेंसी आहे, ओकर 1,500 रुपये अलग। गरीब आदमी तो नौकरी मन के फॉर्म भर भर के कंगाल हो जाही। साले ला ये फॉर्म भरे बर घर खेत तक बेचे ल पड़ जाही। बेरोजगार आदमी इतना पैसा कहाँ से लाही? वो सरकार करा पूछ, मैं नहीं जानव। फॉर्म भरना है तो बता, नहीं तो रास्ता नाप। ले ना यार, भर दे ना। वैसे भी नौकरी लगही तो पूरा पैसा वसूला जाही। लगना एक झन के हे, डूबना 10,000 झन के हे। ले भाई, भर दे। तुंहर फॉर्म भरा गे। ले ओ फलानिन, तोर फॉर्म भरा गे। अब अच्छा से तैयारी करबे, एक ठो के परीक्षा तो अगले हफ्ता ही हवय। कॉपी किताब लेबे त तो तैयारी करहां। आजे बिलासपुर जाके तोर बर ले आथंव मैं कॉपी किताब। फलानिन, ए फलानिन। ए लो, तोर कॉपी किताब ले आए। अरे, ये का हाल बना के रखे हस? तोर कुर्ता पैंट कहाँ गे? का होगे तोला? अरे तोर कॉपी किताब लेहे के चक्कर में सब बेचा गे, ऊपर से लोन लेना पड़ गे तेन अलग। अब ए ले इतना खर्चा हो गे, ए ले बने पढ़ाई कर, ए ले। तैं ओकर टेंशन बिल्कुल झन ले, मैं मन लगा के पढ़ाई करहूँ। जा तैं खाना बना दे। मैं खाना नहीं बनाऊँ। त का मैं बनाहूँ? मैं सब टाइम पास करहूँ त पढ़ाई कब करहूँ? जा तैं खाना बना दे। अरे, ये का बगरा के रखे हस? अरे यार, अतना सारा पढ़ना हे, कुछू समझ नहीं आथे। अरे, ढपोर संग सिलेबस देख ना, अउ जेन विषय सब म समान हे, तेला पहिली पढ़। सही कहे, धन्यवाद। सुन ना, जा कपड़ा धो दे। मैं कपड़ा धोऊं? मैं नहीं धोने वाला कपड़ा सपड़ा। अरे यार, मैं पेपर के तैयारी करंव कि कपड़ा सपड़ा धोए में टाइम खराब करंव? जा कपड़ा धो दे। फलानीन, ए फलानीन, कइसे वो दखनीपोरी? ए, तमीज से। आज काय जानथच? आज तो रविवार हे ना। अरे भकली, आज तो सहायक ग्रेड 3 के पेपर रहिसे सुबह। हे भगवान, मैं तो भुला गे। कइसे भुला गेस वो? अरे यार, अतना सारा फॉर्म भरे हंव कि अब तो भुलाए कस हो जाथे कब काकर पेपर हे। अरे त सब पेपर के तारीख ला एक ठो कागज में लिख के दीवाल में चटका दे ना वो, रोज देखत रहिबे त सुरता रही। हाँ, सही कहे। 500 रुपये के नुकसान करवा दिए। सॉरी यार, अब से मैं ध्यान रखहूँ। जा तैं बर्तन मांज दे। सुनथस का जी? हाँ, बोल। ओ दू ठन सरकारी नौकरी के फॉर्म निकले हे, ओहू ल भरवा दे ना। दू ठो अउ फॉर्म? ये फॉर्म भरवा भरवा के पैसा खाली हो गे हे। अब फॉर्म भरे में पैसा उधारी ले ल पड़ जाही। ले ले ना त। फॉर्म भर भर कर तो कंगाल हो जाहूं मैं ह। मोर तो माथा खराब हो गे पेपर देवा देवा के। जेन पढ़बे ते ह आबेच नी करे। अतना सारा सिलेबस, कोनो म का पूछथे, कोनो म का, कुछ समझ नी आए एमा। फलानीन, ए दे वो, तोर पर्यवेक्षक के तको रिजल्ट आ गे। का होइस हे? हर बार की तरह ए बार भी फेल। मोला पता रहिस हे। पूरा नुकसान करवा दे हे, कोई फायदा नहीं होइस तोर नौकरी के तैयारी करवा के, ढपोर शंख। अच्छा, अतेक होशियार हस त तैं काबर एक आध सरकारी पेपर नहीं निकालेस? चैलेंज करत हस? हाँ। मोला वो ज्यादा पैसा के नुकसान नहीं करवाना अब। वैसे मोर एक फायदा होइस लेकिन। अच्छा, का फायदा? 3 महीना तक घर के सब काम तोर से करवाए के। एक्शन। मैं बटकर छीलूं, तोर बुद्धि सकला गे का? ढकेला, ढकेला। हाँ। त तैं मोला साग भात बिहाय बर रंधवा के लाए हस का? साग भात बिहाय, चल। कंटिन्यू। चल, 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 कंटिन्यू है, कंटिन्यू है, कंटिन्यू है। गुस्सा नहीं आ रहा। Ready, action. चल, मैं नहीं त तैं मोला हाँ, कंटिन्यू। एक्शन। त तैं मोला साग भात रंधवाए बर बिहा के लाए हस का?